आपण सारेना आज एक मार लार हमारो तुकाराम भिया केलागो जूं डाळो हात छाती पर अन जमणा हातेर मुठी बांधन जोरेती मार लार जोरेती गजर करेर छ। बोलो, बोलो लाखा गोर की, सद्गुरु सेवालाल महाराज की, मालक वसंतराव नाईक की, परम पूज्य रामराव बापू की, जय नायक काशीनाथ भिया की। गोर गुरु सेवा भाया, येळा वक्ते पर संभाळन लेवाळ याडी मरियामा, सुकेन हारो करेवाळो नायकडा हजूसन, जेन आपण वसंतराव नायक साहेब नामेती ओळखाचा। जेनर कारणेती आपणेन ई दुनिया देखेन मळी छ, असे तमार हमार सेस लोकुर याडी बाप। जेनर इतिहास सामन आपण गोर कुळेम जलम लिदे छा, एरो स्वाभिमान आपणेन वाटच लागच, असे गोर कुळेम वेन चलगे जको लाखा गोर, जंगी भंगी, मिठू भुकिया, हीरा राव, रंजा गबरे, आला उदल, गोरा बादल, झलका राणी, सामकियाळी, सामत दादा, जेता भाया, दरगा राणी, विरसी उसात, वाघा लावण्या, यानं सेन हार्द करन नाळी नाळी राज्येती आमेले जको सारी हमार गोर सिकवारी, गोर सेनार सारी सोबती, सारी पदाधिकारी, महाराष्ट्रेती जमेले जको तांडेर सारी नाळी नाळी तांडेर नायक, नायका, कारभारी, कारभारा, हसाबी, हसाबा, नसाबी, नसाबा, दाय साणे, दाई साणे, हमार सारी याडी बेन सगाशण गणगोत, गोर सिकवारी सारी सोबती, सेस दळेर सारी सोबती, आपणेन सेना गोर सिकवारी गोर सेना वडीती म संदेश चहाणेरो, जय सेवालाल। मार याडियो, मार भाईयो, मार भेनो, आजरी दन, आज जतरा भी लोक आपण उपस्थित छा, आपण से वातेर साक्षीदार छा की गोर सिकवारी चळवळेर माई आजरो दन एक घणो मोटो दन छ, एक ऐतिहासिक दन छ। कहा तो ये वातेर समाधान छ की आपण सारी वेताय तमार सेर सहकार्यती नायक काशीनाथ भ्यार सपनो पुरो करेरो एक पगला आज आपण आंग मेल दिने छा। हमार सोबती घणे आता नाळी नाळी तरार वाते किदे, खूप आचे तराती ओनेर मत व्यक्त किदे। काही लोक हानू भी केलागे की सपनो पुरो हेगो। म केरो छु, आजी सपनो पुरो व्यो कोनी। सपनो पुरो हेणो आणि पुरो व्यो कोनी एर माईर जरसेक फरक म तमने समजान दू करन केरो छु। नायक भ्यारो सपनो येतो की सद्गुरु सेवालाल महाराजेर जे अधुरो सपनो छ, वो अधुरो सपनो पुरो करेर जिम्मेदारी, नायक भ्यार सेवालाल महाराजेर जिम्मेदारी ओनूर खांदे पाडन आपणे खांदे दे मेलो छ। आणि सद्गुरु सेवालाल महाराजेर सपनो येतो की मारे गोरून गोर करायो, गोरून केसुला सरीको मोरायो, मुई मटी सर्जित करियो, गोरमाटीर गोरवट राज लायो, गोर गरीबेरो वाली केरायो। असे तरार गोरमाटीरो सपनो देख्याळो सद्गुरु सेवालाल, ऊ सपनो देख्याळो नायक काशीनाथ। आणि ई सपनो जर आपण हरद किदे, तो मन लागच आजी सपनो घणो दूर छ। हा, म अतरा वात छाती ठोकन के सकू छु की ये वातेर खुशी छ की नायक काशीनाथ आपणे पर जे जिम्मेदारी दिनो तो, वो जिम्मेदारी तमार हमार सेर साक्षी ती पूरो करेर एक पगला मात्र आंग मेलेचा, अतरास म केरो छु, आजी मंजिल बहुत दूर है, मारे याडियो भाई बेनो, हरद रखा। मलाळे सारू जागा लेलदे म्हणजे मलाळ पूर्ण हेगो हानू गलतफहमीमा रेर छेनी, समजन लो। घणे लोक वात केलागे की मलाळ पूरो हेगो। मलाळ पूरो हियो कोनी। मलाळे सारू फक्त जागा लिदेचा, मलाळे सारू जागा लेणो अन मलाळ पूर्ण करणो, एमा घणो मोटो फरक छे रे मार भाईयो। ई वात आपण समजणो जरूरी छे। आपण सारी वेन आता खूप मोठी मोठी वाते किदे, मने भावे ती भावना व्यक्त किदे। मलाळ पूरो हेगो। मन लागच मलाळ पूरो हियो कोनी, मलाळ पूरो करेरो पहिलो पग आपण आबेसी आंग मेलेचा। आणि मलाळ पूर्ण करणो ही एकच नायबार सपनो कोनी येतो। गोरून गोर कराई, गोरून केसुला सरीको मराई, मुई मटी सर्जित करियो, गोरमाटीर गोरवट राज लायो, गोर गरीबेरो वाली केलायो, ई नायक ब्यार सपनो छे। ये सपने सारू आजी आपण पूर्ण ताकदीती आंग जायेर छ मार भाईयो सदाशिव। आणि ये सपने मायरो, ई गोरूरो मलाळ एक नानकीस वात छ। ए नानकीस वात पूरो करे सारू एक पग जरसेको आपण पग टेकेरो जागा आपण लिदेचा, ए जागे पर आजी घणो काई हुबो करेर छ। जे दन ये जागे पर नायक ब्या जे विचार मांडो तो, नायक ब्या जे सपनो दिटो तो, जे दन ये जागे पर पूरो करिया, वो दन मा कियो कि गोरूरो मलाळेर सपनो हम नायक ब्यार पूरो किदे। आजी नायक ब्यार सपनो गोरूरो मलाळेर पूरो हियो कोनी। नायक ब्यार मलाळे सारू फक्त जागा जमीन लिदेचा, एक पगला आंग मेलेचा मार याडियो भाईयो। मार याडियो, मार भाईयो, मार भेनो, लावरे 25 वर्षेती देशेर नाळी नाळी राज्येम गे, नाळी नाळी तांडेम गे, गरीबेती गरीब लोकुन भळे, श्रीमंतेती श्रीमंत लोकुन भळे, खेतेम काम कराय मजूर लोकुन भी भळे, तो क्लास 1, सुपर क्लास 1 लोकुन भी भळे, PhD doctorate D.Litt किदे जकू लोकुन भळे। एक वात म आता के सकूं छूं कि आता सारी 25 वर्षेर माई श्रीमंतेती श्रीमंत लोकुन म भळो हेलो, गरीबेती गरीबेम भळो हेलो, ज्ञानी पंडितेती ज्ञानी पंडित लोकुन भळो हेलो, पिसावाळेती घणे पिसावाळेन भळो हेलो। लोक फक्त सपनो देखेच, सपनो कोई पूरो किदो कोनी। सपनो कोई भी देख सकत छ, पण खरे अर्थेती ये वातेर समाधान छ कि तम हम सारी मळताळी नायक भ्या जे सपनो देखो, वो सपनो पूरो करेर 100% कोशिश आपण कररे छा। आणि वो वातेर आजेरो ई ऐतिहासिक क्षण छ, ऐतिहासिक क्षणेर आपण साक्षीदार छा मार भाईयो सदाशिव। मन केरी वात छ। ये महाराष्ट्रेम, भारत देशेर माई सो कॉल्ड अब्जोपती हो, करोडपती हो, खरबपती हो। कदाचित वो असो सपनो देखो कि न देखो मन मालम छेनी। ये देशेर माई, ये जगेर पुठे पर कोई कतराई ज्ञानी पंडित विया, प्रगाढ अभ्यास विया, वो असो सपनो दिटो कि न दिटो, मन मालम छेनी। ये देशेर माई कतराई मोटो super class officer विया, भारतेर चीफ सेक्रेटरी विया, ये भारतेर सेती मोटो नौकरी वाळो हिया। वो असो सपनो दिटो कि न दिटो मन मालम छेनी। पण मन ई वात मालम छ, येनूर पेक्षा भी हमारो नायक असो सपनो दिटो जको जगे मायरो एकलो माणस छ, ई वातेर मन समाधान छ। अन ओर आपण अनुयायी छा, एर आपणेन स्वाभिमान छ, आपणेन गर्व छ, हम नायक काशीनाथेर अनुयायी छा। वाते हर कोई कर सकच, सपनो हर कोई देख सकच, सपनो देखेन पिसा लागेनी। पण सपनो पूरो करे सरीक वाटचाल निर्माण करन तमार हमार माध्यमेती सपनो पूरो कर सकच। ई प्रत्यक्ष दखाळेर काम वोनूर हयातीम जरी वात नाही होणो, पण वोनूर अनुपस्थितीर माई आज आपणेम वो विचारेती साक्षी कारण ई वात आपण करे निकळे छा मारी याडियो, भाईयो, भेनो। मन घणे लोक प्रश्न किदे, घणे लोक खोचक वृत्तीती बी बोले। काय वात छ? खरोच तम अतरा जमीन लिदे क? म को हा। खरोच? हा, लिदे। म ठासन को, अभिमानेती को, स्वाभिमानेती बी को। लोकूर भरोसो तुटे। आपणे लोकूर अतरा जल्दी भरोसो तुटे करन आपणे ओतरा अपेक्षा बी छेनी। लेकिन जो किसी ने सोचा भी नहीं, वो कर दिखाने की हौसला और हिम्मत हमने नायक काशीनाथ भैया ने हमको दिया। भरोसो तो करणो लागे आज ने सवार। भरोसो घणो मोटो वात छ मार याडियो, भाईयो। मना एक वणा आपणो यशवंत भैया एक उदाहरण दिनो तो घणो आछो लागो। केला, नायक काशीनाथ भैया जर मस्जिदेम हिय, तो तम नायक काशीनाथ भैयार बारेम काई सोचेवाळो छो? सर्वसामान्य लोक काई सोचेच, काई विचार करेच? काई नायक काशीनाथ बी काई मुसलमान बजावच काई को भा? हनु सारी विचार करच सहज। पण नायक काशीनाथेर सच्चे अनुयायी वोच छ कि नायक काशीनाथेन जर मस्जिदेम देखे, तो वो भरोसो जतातो चाय कि नायक काशीनाथ मुस्लिम लोकुन बी गोर बणायेन निकळो छ, वोरे सारू वत बेठो छ। ई भरोसो चळवळीन बळी काई कच मजबूती दच। आणि ओच तराती आज ये गोर पिटे परती मारा केना अभिमान, स्वाभिमान, गर्व महसूस वच। म तमेन भरोसो देरो छु। जे तराती नायक काशीनाथ जर मस्जिदेम जातो हेणो तो वोतेर लोकुन मुस्लिम बणाये सारू काम करो आणि भरोसो आपणे रखाव लागे। ओच तराती म तमेन भरोसो देरो छु कि संदेश चव्हाण पर बी तमेन भरोसो करेल छ कि संदेश चव्हाण कत्ती बी दखा, काई बी करतो हेणो, तो जे बी करिया, उ फक्त आणि फक्त गोर सिकवाडी, गोर सेना सारू, नायक काशीनाथ भ्यार सपनो पूरो करे सारू करिया। ओतरा भरोसो करियो। आणि म वचन दूचु, ये भरोसेम कराय तडा जाय देवा कोनी मारी याडी। आजेती लार किदो कोनी, आजेती आंगे बी करू कोनी। मार भविष्य में प्रत्येक कृति, प्रत्येक एक्शन, प्रत्येक पल, प्रत्येक क्षण, म जे बी करियो, जे डायरेक्शन जायो, म कत्ती दखायो, केरी सोबत दखायो, पण जे बी करियो, जे करतो रियो, वो फक्त आणि फक्त नायक काशीनाथ भ्यारो सपनो पूरो करे सारू, गोर सिकवाडी, गोर सेनार उद्दिष्ट आणि ध्येय पूर्ति करे सारू करतो रियो। ई भरोसो तमा मारे प्रकारो फक्त टाइमे टाइमेर वात छ, वेळे वेळेर वात छ, सारी वातेन उत्तर फक्त टाइम छ, सारी वातेन उत्तर फक्त वेळ छ। जरसेक वेळेर वाट देखा, ई भरोसेर प्रत्यक्ष रूप तम धीरे धीरे ढीलो ढीलो तम देखेवाळ छो। अतरा भरोसो करन आपण चालनो लागे। मार भाईयो, मार सगासेण गणगोतो, ए चळवळेम आयेर बाद हमेन काई वाते कळी, अंगारी काई मालम हेतो कोनी। मन तो धर गोरमाटी बी बोलतो आती ती कोनी। म पहिली बार जना सिकवाडीम आयो, अब अतरा बोलो केन वेळ छेनी। पण म बळजबरीती आमेलो छु, मन कोई लेन तयार कोनी हेते। बळजबरीती घुसखोरी किदो छु। मन आयदेन तयार कोनी हेते। पण जे लोक आयदेन तयार छे, वोनून म केलागो। तम मन आयदिने तो बी ठीक, ना आयदिने तो बी ठीक। म गोरमाटी छु, वो जर मन माई न लिदे, तो म खिडकीम बेसन सामळ्यो, पण म तमारो सामळ्यावाळो छेनी, ई जिद्द रखाडन आज तमार हमार प्रयत्नेती मार ताय आज। म एकलो मोटो छेनी, एकलो मोटो हे विषय बी छेनी। तमार हरेकेर, घणे लोकुर, असंख्य लोकुर एर माई घणो मोटो योगदान छ। म अनेक वर्षेर बाद काई लोकुन जन भळो छु, कतराई तरी तांडेम जाऊ छु, आज भी तांडेम जाऊ छु। तो वो लोक मनच कच, भिया, संदेश भ्या हमार घर आयो तो, हमार घर बाटी खातो तो, अन वोन म मोटरसायकल ताण ताण फरो तो। केन केरे छो? मनच केरे छो। ई परिस्थिति छ। तमार याडियो, भाईयो, भेनो, जना चळवळ वार बाद दी वाते मन कळी, एक वात सेती महत्वेर। औलाद दी प्रकारेर रच। एक औलाद छ विचारेर, एक औलाद छ लोहीर। आणि विचारेर औलाद, ई लोहीर औलादेती कतरा तरी पटेती श्रेष्ठ रच। आणि तम हम जतरा भी लोक छा, आपणे सोबती सारी विन आपण विचारेर औलाद छा हरदर खान। आणि ऊच वात आम्हाला नायकर माई केलाई की हम विचारेर औलादेर छा। जना नायकड़ बाई हेणो, डॉक्टर राजेश भ्या हेणो, आज सारी हेणो, एनुन भी मारो केणो छ। धरणी आड आवगी बाई, तो संदेश चव्हाण हम सारी सोबत छा हरदर खानेस। कोई मायकाला आपणो वाकड़ो कर सके नी, कोई आपणेन रोक सके नी। का तो आपणे विचारेर माही, आपणे कृतिर माही, नायक काशीनाथ भ्यार हिम्मत छ, नायक काशीनाथ भ्यार नेकी छ, नायक काशीनाथ भ्यार धमक छ। आणि वो नेकीर, हिम्मतेर, धमकेर भरोसे म कूछू कि धरणी जर आंगेती आवगी, तो वोन चीरन फाड़न आंग जायेर ताकत आपणेम छ, ई वात तम हरदर खा। कारण मार भाईयो सगासेण गणगोतो, विचारेर औलादेन कोई तोड़ सके नी। पण काई विचारेर औलादेन भी खोट रेमेले जको लोक छ, वो उघडे पड जाव छ। वोन मन वो पर बोलन केनी मन ओतरा भी मार शब्देन, मार व्यक्तिमत्वेन मन केनी मन कमी करन लेर छ। कारण मार भाईयो सगासेण गणगोतो, आज ए ठिकाणे पर लाखा गोरेर नामेती आपण मलाण मानेर सपना आता देखरे छा। जना वो वात केतु केतु रेगो, काई लोक मन के की वात तम नेमका कर्या छो काई? तमारो नेमका एरलार कॉन्सेप्ट काई छ? नायक भ्या सपनो दिठो तो काई सपनो दिठो? जना हमार भेन आत नायकड़ बाई भी केला की घणे लोक केना के की बा आता आपण काई सपनो छ, मलाण उठो तो मलाण बसारे वात आपण कररे छा, लाखा गोरेर मलाण उठो तो करन के। ऐतिहासिक पार्श्वभूमी सारी केना के, पण प्रॅक्टिकल मा आता काई करेवा छा, एरे सारू हमारो आभालत जिन आपण कारभारी जिम्मेदारी दिने नारायण भिया आपणो IIT मार इंजीनियर, उ 3D करमेलो छ लारे 2017। ओन हम केते की तोनो 3D plan जो छ आता सेर मुंडांग तू दखाड़, म्हणजे एक ॲक्युरेट काई आपण नेमका करेवा छा, ई सारी हमार सोबती भाई याडी भेनेन आता करणो। ओर मायर मन जे वात हार्दच जकोच केरो छ। आता सारीती महत्वर आणि एक नंबर जर काई वाते आपण करेर विय, तो ऊच गोर समाजेरो संशोधन केंद्र, रिसर्च सेंटर आता रेवाळो छ। Research centre. अब ई रिसर्च सेंटरच कहा आणि कसे सारू? जनाती शिकवाडीन काम करेन लगे, जनाती राजूदास सर आमेले छ, तो सर बेठे छ काई, मन वसु पण तो मन राजूदास सर करायचं। तो जनाती शिकवाडीन काम करेन लगे, जनाती एक वात मालम पडी की आपणे गोरूर जे काही तत्वज्ञान छ, ई तत्वज्ञान फक्त गोरमाटी पुरता मर्यादित रे सके नी, फक्त भारते पुरता मर्यादित रे सके नी, तो पूरे जगेर लोकुना मार्गदर्शक आणि दिशादर्शक ठर सकच, ई वात मालम पडी। आणि मालम पडगी जको वातेन प्रत्यक्ष लाणो घण काळेर गरज छ। प्रत्यक्ष लाणो काळेर गरज छ। ये महाराष्ट्रेन कोनी तो पूरे भारतेर लोकुनी सिद्ध करन दकाळेर छ की हम गोर वो छा की हमारो तत्वज्ञान पूरे जगेर लोकुन वाट वतायेरो दिशा दर्शकेर काम कर सकच। ई प्रत्यक्षम लायेर काम करे सारू आत आपणेन एक रिसर्च सेंटरेर गरज छ। आणि आपणेन मालम छ, बारकीस बारकी तम आम कोचो, अरे आपण जे एक एक गीत छ, एक एक कडी छ, एक एक वाक्य जर देखे, एक एक केलावर जर आपण दिठे, तो पर कतरा तरी लोक PhD कर सके। निस्ता धुंड, धुंडी, फक्त धुंडेरच जर आपण एक विधी जर लिदे, तो म विश्वासेती के सकूचू, हजारो लोक एक फक्त धुंडे पर PhD कर सकच। आणि पूरे वैश्विक संकल्पना, जागतिक संकल्पना, ई कुकरन छ, ई वात हम प्रत्यक्षम सारी दखा सकाचा। अतरी ताकद ए फक्त धुंडेम छ, वदाईम छ, हमार गीदेम छ, हमार ढावलेम छ, हमार हवेलीम छ। जन्मेती तो मरे ताई जतरा भी संस्कार छ, वो हरेकेर माई वैश्विक संकल्पना छ, जागतिक संकल्पना छ। और बारक्यासु उदाहरण तमेन हमेन मालम छ जको म केरो छू। हमार गोर, आपण गोर। विनती अरदास कराचा कोनी? कराचा। विनती अरदासेन कोणसे तराती आपण देखे? पण ओरे अतरा वैश्विक संकल्पना ये देशेर माई, ये दुनियार माई कोणसे जाते धर्मेम आपणेन देखेन मळेनी। हा, वो जे काई विनती अरदास, वो विनती अरदासेम आपण गोर स्वतः सारू काहीच मांगे कोनी। ए धरती पर जतरा भी सजीव छ, निर्जीव छ, झाड पालो, नंदी नाला, दी पगा, चार पगाना, साई हो, भलो हो केवाळो। ए दनियारो, ए जगेरो भलो हो केवाळो, ए धरती परेरो एकलो समाज आपणो छ मार भाई। किडी मुंगीन सायवे, जीव जंगानी सायवेस, झाडे पाडेन सायवेस, दी पगा चार पगान सायवेस केवाळो जगे मायरो एकलो आपणो समाज छ। दुसर लोक जे भी काई केवो, जे भी काई बोलो, स्वतः सारू मांगेरो, मन आरोग्य द, मन धन द, मन बरकत द, मन असो कर, मन वसो कर, पण गोरमाटी मन कोनी को, तो गोरमाटी सारी जगेरो भलो हो करन केवाळो धरती परेरो एकलो समाज छ। एक बारक्यासो उदाहरण म तमेन केरो छू। शिकच, शिकावच, शिकी राज घडावच। बारकीस वात छेनी। हमार महानंदा बाई जना तो धुंडेर डेमॉन्स्ट्रेशन ओर टीम लेताणी किदी, जना वात आपण सामळ। विनती अरदास कराचा कोनी? कराचा। विनती अरदासेन कोणसे तराती आपण देखे? पण ओरे अतरा वैश्विक संकल्पना ये देशेर माई, ये दुनियार माई कोणसे जाते धर्मेम आपणेन देखेन मळेनी। हा, वो जे काई विनती अरदास, वो विनती अरदासेम आपण गोर स्वतः सारू काहीच मांगे कोनी। ए धरती पर जतरा भी सजीव छ, निर्जीव छ, झाड पालो, नंदी नाला, दी पगा, चार पगाना, साई हो, भलो हो केवाळो। ए दनियारो, ए जगेरो भलो हो केवाळो, ए धरती परेरो एकलो समाज आपणो छ मार भाई। किडी मुंगीन सायवेस, जीव जंगानी सायवेस, झाडे पाडेन सायवेस, दी पगा चार पगान सायवेस केवाळो जगे मायरो एकलो आपणो समाज छ। दुसर लोक जे भी काई केवो, जे भी काई बोलो, स्वतः सारू मांगेरो, मन आरोग्य द, मन धन द, मन बरकत द, मन असो कर, मन वसो कर, पण गोरमाटी मन कोनी को, तो गोरमाटी सारी जगेरो भलो हो करन केवाळो धरती परेरो एकलो समाज छ। एक बारक्यासो उदाहरण म तमेन केरो छू। शिकच, शिकावच, शिकी राज घडावच। बारकीस वात छेनी। हमार महानंदा बाई जना तो धुंडेर डेमॉन्स्ट्रेशन ओर टीम लेताणी किदी, जना वात आपण सामळ। ई वैश्विक संकल्पना छ, जागतिक संकल्पना छ, स्वतः शिको, शिकी जको वाते दुसरेन शिकाव। काई कच हरदर का? एकलो शिकन मोटो हेर वात कोनी किदे। एकलो चेर जको खालेन पिलेन ढेरी परन हात फेरेर कोनी के। तार जर पेट भरागो तो तार सोबत सोबत दुसरेर बी पेट भराय सरीको तू रही चाय, वागी चाय। तू जर स्वतः शिको तो दुसरेन बी तू शिकाय। तू जर चार पिसा कमावतो हीस तो दुसर बी चार पिसा कमाय सरी पण बणाव लागे। अन असे शिके साके लोक जर हातेम हात घालन चाले तो वोच राज घडा सकच, वोच दुनिया लेन सकच। ही वैश्विक संकल्पना छेनी तो काई छ? ही जागतिक संकल्पना छेनी तो काई छ? ही वात आज फक्त आपण आपल्या